पोस्ट ग्रेजुएट है तू, लेकिन ना बात करने का ढंग है, ना कपड़ा पहनने का तरीका। इतना पढ़े लिखे होने के बावजूद भी हिंदी तक बोलने नहीं आता। इतना भी पता नहीं है क्या कि ऑफिसों में किस तरह बात की जाती है? क्या तुम्हारे माँ बाप ने यही सिखाया है क्या? अरे, तुम जैसे लोगों के कारण ही हमारा देश जो है ना, आगे नहीं बढ़ पा रहा है। गंवार देहाती कहीं का। होगे साहब, बोल डरेव कि अउ कहीं बाकी हे? काबर कि जब मैं बोलहूँ ना साहेब, आप ला बोले के मौका तक नहीं मिलही। का बोलेव साहेब? मोला कपड़ा लत्ता पहिने के ढंग नहीं हे, अउ मोला बोले बताए के घलो ढंग नहीं हे। ढंग तो सबो चीज के हे साहेब, फेर का हे ना, हम अपन औकात नहीं भूलन। जइसे आप अपन औकात ला भुला गे हो। इही छत्तीसगढ़ महतारी के कोरा म जनम धर के अउ इही माटी के चटनी बासी ल खा के एकरे अपमान करत हो। शरम तो आप ला आना चाहिए साहब। जबान संभाल के बात करबे। अतिक जान ले जबान संभाल के ही राखे रहेंव साहेब, फेर अब मोला ना कंट्रोल नहीं होवत हे। मोर माँ बाप तो मोला इही सिखाए, जेन माटी म हमन जनम धरेन ना, ओकर मान सम्मान, ओकर रक्षा करना हमर कर्तव्य हे। अउ छोटे अउ बड़े से कइसे बात करना हे, अउ का जवाब देना हे, अहू सिखाए। लगथे आपके माँ बाप ना आप ला काकरो से रे बे करके बात करना ही सिखाए। अब आप पढ़े लिखे परिवार से हो साहेब, आप कुछ भी बोल सकत हो, अउ हमन तो देहाती परिवार के आन, हमला तो ज्यादा बोले बतावे बर नहीं आवय। अउ आज तुंहरे मन असन डेढ़ हुसियार अधिकारी मन के कारण हमर बोली भाखा ला सही सम्मान नहीं मिल पात हे। देख राजू, अब ज्यादा होवत हे। अरे बाप रे, अब तो आपके मुंह से छत्तीसगढ़ी भाषा निकलत हे, अब तो आपो देहाती हो गे हो ना साहेब। ये हरे आपके असली औकात। अउ हमर असन गंवार मन के कारण देश आगे नहीं बढ़त हे। सच तो ये हे साहब, तुंहर असन पढ़े लिखे डेढ़ हुसियार मन के कारण देश आगे नहीं बढ़त हे। जेन दिन आप सुधर जाहू ना साहेब, अउ बोली भाखा के प्रति अपन गंदा सोच ला बदल देहू, ओ दिन हमर देश आगू बढ़ही। अउ रही बात भाखा के, त हमर मातृभाषा हिंदी के अउ महतारी भाखा छत्तीसगढ़ी के अउ अंतर्राष्ट्रीय भाषा अंग्रेजी के मान अउ सम्मान करथन। अउ अभी जतिक भी आप ला प्रवचन सुनाहूं ना साहेब, ओला मैं अंग्रेजी में भी सुना सकत रहेंव। फेर का हे ना साहेब, मोला मोर महतारी भाखा ले बड़ मया हे। अरे राजू, अपन ज्वाइनिंग लेटर लेके जा यार। राहन दे साहेब, मोर जइसे देहाती गंवार ह ये नौकरी ला का करहूं? भाई,